इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात इरशाद फरमाइन था इहो इन्ही जे करे तो रोज़ो रुगो पानी मानी खाइण पीअण खे बंदि थियण जो नालो न आहे। रोज़े जा ॿिया शर्त बि आहिनि। आयत मज़ा जी अल्लाह ताला फरमा लअल्लकुम तत्तकून, तव्हांखे रोज़े सां तक़वा मिलंदी। उन जा ॿिया शर्त बि आहिनि। पाण खे खाइण खां बि रोके, पीअण खां बि रोके, पर उन सां गॾु गिला खां बि रोके, बेहयाईअ खां बि रोके, मुंहिंजा दा परावन हक़नि खाइण खां बि रोके, मुंहिंजा दा दोस्त कंहिंजे दिलि ईज़ाइण खां बि रोके। हुज़ूर फरमाइनि था रुगो वात जो रोज़ो कोन हूंदो आहे, बल्कि अखियुनि जो बि रोज़ो आहे, कननि जो बि रोज़ो आहे, ज़ुबान जो बि रोज़ो आहे, तुंहिंजे टंगुनि हथनि पेरनि घुमण फिरण जो बि रोज़ो आहे। रुगो खाइण ऐं पीअण खां पाण खे बाज़ रखी ऐं ॿिए कंहिं बुरे कम खां पाण खे बाज़ नथो रखी। 24 कलाक गिला आहे त गिला पई हले, चुगली आहे त चुगली पई हले, ग़रीबनि जो ईज़ाइण आहे त ईज़ाइण पियो हले। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जो हबीब फरमाईंदो आहे इनखे उञ खां सवाइ ऐं बुख खां सवाइ ॿियो कुझु बि कोन मिलंदो आहे। अल्लाह पाक जल जलालहू अमन वालूशल हबीब जे सदके असांखे सही रोज़े रखण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए छॾे। सहाबनि पुछो या रसूल अल्लाह कननि जो कहिड़ो रोज़ो आहे? पाण फरमाइनि था फाश ॻाल्हियूं न ॿुधो, बुरियूं बुरियूं ॻाल्हियूं, बुरियूं बुरियूं कचहरियूं न कयो, तव्हांजे कननि में बुरो आवाज़ न पहुचे, पाण खे बुरी महफ़िल खां परे रखो, इहो तव्हांजे कन जो रोज़ो आहे। साईं ज़ुबान जो कहिड़ो रोज़ो आहे? हुज़ूर फरमाइनि था ज़ुबान सां कंहिंजी गिला न कर, कंहिंखे ईज़ा न, इहो तुंहिंजे ज़ुबान जो रोज़ो आहे। साईं हथनि जो कहिड़ो रोज़ो आहे? साईं फरमाइनि था कंहिंखे हथनि सां चङाई कर, कंहिंसां बिछड़ाई न कर। पेरनि जो कहिड़ो रोज़ो आहे? इमामुल अंबिया फरमाए थो त बुरे कम ॾे न हल, इन्ही पेरनि सां ख़ुदा जे घर मस्जिद ॾे हली वञ, कंहिं नेकी वारी जाइ ते वञ, कंहिं सोणी महफ़िल में हली वञ। या रसूल अल्लाह ॿियो? पाण फरमाइनि था इंसान में जेतिरा बि हवास आहिनि, हर हिस खे अल्लाह ताला रोज़ेदार बनायो आहे। तुंहिंजो दिमाग़, तुंहिंजो ख़्यालु, तुंहिंजो तसवुर, तुंहिंजो ॾिसणु, हर शइ जेका बि आहे उनखे बि अल्लाह ताला रोज़े जो मुकल्लफ़ बनायो आहे। जेकॾहिं अहिड़ो तूं रोज़ो रखी थो त पोइ तूं अॻे जुमे ते पाण ॿुधो मां तोखे अर्ज़ु कयो हो, हबीबन फरमायो त रोज़ेदार जी जज़ा अल्लाह चवंदो आहे त ॿी शइ का बि कान्हे, का जन्नत वॾी ॻाल्हि न आहे, उहो त इनाम हूअं ई बि मिलंदो। पर जेकॾहिं इन तरीक़े सां हुन रोज़ो रखियो अल्लाह ताला फरमाईंदो आहे अहिड़े रोज़ेदार जी जज़ा ऐं बदिलो मां पाण हूंदो आहियां, मुंहिंजी ज़ात उन जे लाइ जज़ा ऐं बदिलो आहे। हाणे जेकॾहिं अहिड़ी नेमत अल्लाह ताला जी मिले ऐं इंसान खे तक़वा नसीब थी पवे त सुभान अल्लाह। हबीबन करीमन जे ख़िदमत में बहकड़ियूं औरतूं आयूं, अर्ज़ु कयूं या रसूल अल्लाह असां रोज़ो रखियो आहे, पर हाणे असांजी हालत अहिड़ी थी वई आहे जो असांखे हाणे मंझंदि जा ॾींहुं बसि लड़ण वारो थियो आहे, ख़ुश्की लॻी आहे, अहिड़ी जो मरूं थियूं, हाणे असांखे इजाज़त ॾियो असां रोज़ो खोलियूं, असां रोज़ो शाम ते रखी कोन सघंदियूंसीं। ग़ैब दान नबीअ तां क़ुर्बान वञा। हुज़ूर करीम जी ज़ात बाबरकात इरशाद फरमाइनि था अवां अॻे रोज़ो रखंदियूं आहियो? हाओ क़िबला अॻे बि असां रखिया आहिनि, पर अॼो के रोज़े असांखे अहिड़ी सख़्ती ॾिनी आहे जो असां हाणे शाम ताईं मुश्किल पंहिंजे रोज़े खे बचाए सघूं। हबीबन करीमन जी ज़ात बाबरकात ॿिन्ही औरतुनि खे फरमायो आहे पंहिंजे वात में आङुर हणो। इंसान आङुर हणंदो आहे, ओकारा ईंदा आहिनि, ओकारो ईंदो आहे जेकॾहिं ख़ाली पेट आहे त पोइ ईअं पियो ओकारा ॾींदो, पर जेको जेको हूंदुसि माल त पोइ निकिरी पवंदो ॿार। हुन जो औरतुनि खे हबीबन फरमाए त आङुर हणो। उन ॿिन्ही औरतुनि जॾहिं पंहिंजे वात में आङुर लॻाई आहे, हदीस पाक में ईंदो आहे त ॿिन्ही औरतुनि जे पेट मां गोश्त जा ॿाहिरि टुकड़ा निकिता। हुज़ूर अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात खे मायूं अर्ज़ करण लॻियूं या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां मिस्कीन माण्हू आहियूं, असांखे त हफ़्तो थी वियो आहे असां गोश्त खाधो ई कोन्हे, हे असांजे पेट मां गोश्त काथो आयो? हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया था इन्ही गोश्त तव्हांखे सख़्ती लॻराई आहे, जंहिंजे करे तव्हां रोज़े भञण जे लाइ तयारु थियूं आहियो। हबीबन करीमन फरमायो अवां क़ुरान पाक में पढ़ियो आहे, अल्लाह ताला इरशाद फरमाईंदो ला यग़्तब बादकुम बादा बादकुम बादा, अवां मां हिक ॿिए जी पाण में गॾिजी तव्हां कंहिंजी मुस्लमान भाउ जी गिला न कंदा कयो। छाजे करे अॻिते अल्लाह ताला फरमाए थो अवां जॾहिं गिला कंदा आहियो ईअं सम्झो त पंहिंजे मुअल्लफ़ भाउ जो गोश्त पटे खाईंदा आहियो। अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात फरमाए थो तमामु बुरी ॻाल्हि आहे, ख़राब ॻाल्हि आहे, तव्हांखे पसंदि न हूंदी
हूंदी आहे। ओ औरतूं अव्हां खे ज़ाहिरी गोश्त कोन मिलियो आहे, पर अवां रोज़े रखण खां बाद में ॿिन्ही गॾिजी वेही कचहरीअ कंदे गिला कई आहे। गिला करण जो मतिलबु आहे तव्हां पंहिंजे मुअल भाउ जो गोश्त खाधो आहे। इहो मां मुहम्मद करीम तव्हांखे ज़ाहिर करे ॾेखारियो आहे। मां ग़ैब दाना नबीअ खे ख़बर आहे। हाणे अलाह पाक तव्हांजे मथां इहो अज़ाब नाज़िल फरमायो आहे जो अवां जो रोज़ो बि वञे थो तव्हांखे गुनाह बि थींदो। ऐं मुजाहिदा अलाह पाक त हूअं ई बि मना फरमाई आहे त शवाल हुजे, ज़ुल्क़ाद हुजे, मुहर्रम हुजे, कहिड़ो बि महीनो हुजे, कंहिंजी गिला नाहे करनी। पर रमज़ान में त वधीक एतराम आहे। हबीबन करीमन जी ज़ात बाबरकात फरमाइनि था रोज़ो रखी मुस्लमान जी गिला करे पंहिंजे मुर्दार भाउ जो गोश्त खाईंदो आहे। इहा पसंदि कंहिंखे ॻाल्हि कोन हूंदी आहे। हाणे जेको रमज़ान में रोज़ो बि रखे वरी गोश्त बि खाए तव्हांजो रोज़ो कहिड़ो थींदो। अहिड़नि जे लाइ मुस्तफ़ा फरमाइनि था न कि सवाइ उञ ई बुख जे ॿियो कुझु बि कोन मिलंदो आहे।